करेला रमकलिया, करेला रमकलिया, मैंने बरबट्टी लिया, मैंने बरबट्टी लिया। ये टमाटर वही, ये पताल वही, इन दोनों में कोई अंतर नहीं। ये टमाटर वही, ये पताल वही, इन दोनों में कोई अंतर नहीं। करेला रमकलिया, करेला रमकलिया, मैंने बरबट्टी लिया, मैंने बरबट्टी लिया। और डुप्लीकेट गाना में मैं नाचत भी रहे हूँ स्कूल मन में, और डुप्लीकेट गाना बना के मैं नाचते हूँ, और वो चीज मन में सब मोला इनाम मिले मिले स्कूल में। कई झन सोचत होही गुरु जी के चुंदी अउ दाढ़ी ह अइसने सहीच के करिया होही कि करिया करवात होही करके, तो पक गे हे कि सहीच के करिया? हाँ, हाँ, नहीं, मोर तो कलाकारी चलते चलते ही मोर शादी होइस हे, जहाँ मोर कार्यक्रम होइस वहीं ससुरारी बनिस हे। हाँ, बचपन ह बहुत गरीबी में बीतिस हे, वो जंगल एरिया हे हमर एरिया में। माता पिता के बीते के बाद बहुत मजदूरी भी हमन करे हन। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कीर्तनकार, कथा वाचक कामता प्रसाद जी हे। अउ आज इखर सन गोठ बात करबो अउ जानबो इखर बारे में, तो बिल्कुल आप मन ह बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में। अउ आप मन तो इखर मन के जो है रामायण ला, इखर मन के कथा ला बहुत सुनथो, बहुत पसंद करथो। हर कोई के मोबाइल में ये इखर मन के जो है कथा चलत हे और लगातार इखर मन के व्यस्तता देखे बर मिलथे। तो आज व्यस्तता के बीच में कीमती समय निकाल के हमन ला समय दे हे गुरुदेव हा, तो आज इखर सन गोठ बात करबो, जानबो इखर बारे में। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में। तो अब ज़्यादा देर न करते सीधा हमन गोठ बात करथन कामता प्रसाद गुरुजी संग। गुरुजी, सबले पहले आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। स्वागत हे आप मन के भी। बढ़िया, छत्तीसगढ़ के कलाकार मन ला सब जनता कर पेश करत हो, सबके परिचय देखात हो, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। जी। गुरुदेव, सबले पहले आप मन ह ये बताओ, आप मन के जन्म कब के हरे अउ जन्म कहाँ हो हे, पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? जी, जी, हमर 1986 के जन्म हे और छुरा स्कूल, आदर्श पूर्व माध्यमिक शाला छुरा मिडिल स्कूल में हमर पढ़ाई होइस हे। ओकर बाद हमन आश्रम आ गेन, सिरकट्टी आश्रम, और वहीं से हमर शिक्षा दीक्षा होइस हे, वहीं से हमन ला कथा भागवत के नॉलेज होइस हे, वहीं से हमन शिक्षा पूर्ण करके अब जगह जगह राम कथा बोलत हन। जी, तो शिक्षा आखिरी कहाँ तक करे हो आप मन? आखिरी शिक्षा हमर 10वीं तक हो पाइस हे। जी। और माता पिता बीते के बाद विराम हो गए। जी। अच्छा, माता पिता जी के नाम बताओ आप मन ह। हाँ, स्वर्गीय सुखनंदन सरन जी और स्वर्गीय हमर माता के नाम मान कुंवर सरन जी हे। और दोनों के देहांत होए के बाद ही 8वीं क्लास में रहे हन, 2 साल पढ़ाई करके छोड़े हन वहाँ से। तो आप मन के जन्म ह कौन से गांव में होए, गृह गांव एकदम? छुरा हरदी करके गांव हे गरियाबंद जिला में, वहीं हमर जन्मभूमि गांव हे। और अभी पैतृक गांव रहना होत हे कुड़ेरा दादर में। जी। वहीं निवास हे अभी। तो आप मन के जैसे बात करबो अध्यात्म के प्रति, भक्ति भाव के जो है आप पे लगाव, आप मन के बचपन से रहिस हे कि ऐसे आश्रम गए तो ओकर बाद आप मन के ऐसे होइस हे? नहीं, बचपन से ही हमर घर में सब रामायण के पाठ होत रहिस हे और हमर परिवार मन सब कथाच वाचक हैं। अभी दो भाई अउ कीर्तनकार हैं हरदी छुरा से। हमर पिताजी मन भी कलाकार हैं, कथा भागवत से जुड़े हुए। हमर बड़े पिताजी बांसुरी बजात रहिन, बांसुरी वादक रहिन हे और सब कलाकार हैं, हारमोनियम, ढोलक बजाने वाला हे। बचपन से ही हमन ला संस्कार पड़े। जी। जी। तो आप मन के जैसे बात करबो, सबले पहली जो है कार्यक्रम कहाँ रहिस, जैसे आप मुख्य जैसे कीर्तनकार के रूप में, कथा के रूप में कौन से गांव में पहली आप मन कार्यक्रम दे रहो, कैसे शुरुआत होइस, थोड़ा विस्तार से बताओ। जी, अब पहले हमर कार्यक्रम, पढ़त रहन गर्मी छुट्टी में गुरु आश्रम आन और गुरु साथ में घूमन हमन प्रातः स्मरणीय स्वर्गीय श्री सिया भुवनेश्वरी सरन जी के सानिध्य में हमन ला प्राप्त होइस हे। राजिम से 20 किलोमीटर अंदर कुटेना आश्रम हे, वहीं सिरकट्टी आश्रम के नाम से जाने जाथे। और वहाँ जतका भी जमीन से मूर्ति निकले हे, ओकर सिर नहीं हे, एकर सेती ओला सिरकट्टी आश्रम किहे जाथे। वहीं हमर मन के शिक्षा अध्ययन होइस हे, रामायण के पाठ, गीता के पाठ और राम कथा बोले के ट्रेनिंग और रामचरितमानस जग हो, 11 दिन, 9 दिन, 3 दिन, 5 दिन के जग हो। और जग होए वहीं वहीं गांव में जा जा के हमर मन के प्रयास जारी रहिस हे, वहीं से कथा प्रारंभ करे हन। तो बावा कुपी फिंगेश्वर कर बावा कुपी आश्रम हे, वहीं मोर पहली कथा होइस, वहीं से ही मैं शुरू करे हूँ कथा बोले के। कौन से सन के बात रहिस होही, कुछ याद है? अब वो हा हमर मन के उमर कमे रहिस हे, 2000 के पहले, 2000 में कंटिन्यू मोर कथा शुरू होइस। जी। जी, जी। अच्छा, आप मन हा आश्रम में रहे हो, तो आश्रम के शिक्षा दीक्षा कैसे टाइप के होथे? आश्रम के बारे में हमर दर्शक संगवारी मन ला बताओ कि वहाँ कैसे जो है सब रीत होथे। जी, जी। वहाँ आश्रम में आश्रमी शिक्षा पालन करना पड़थे। अभी तो संचालित 8वीं तक स्कूल होगे, शिक्षा भी होही और गीता के पाठ, रामायण के पाठ, पूजा पाठ, सब सिखाए जाथे वहाँ। कैसे पूजा करना है, कैसे पाठ करना है, कैसे रामायण के प्रवचन करना है। अब बहुत वहाँ से प्रवक्ता जतका भी कीर्तनकार है, 15-20 कीर्तनकार वहाँ चलत रहेन हमन साथ में, तो एक दूसरे से आदान प्रदान हो, कथा एला ऐसे बोलना है, ये शैली है, ये सब चीज़ वहाँ देखे ल मिलथे और सुने ल मिलथे और हर चीज़ ला अनुभव किया जाथे और अनुभव से ही आगे बढ़थे आदमी। जी, आप कौन से कक्षा में रहे हो या कतना बड़े हो तब आश्रम में गए हो? हाँ, मैं 8वीं पढ़त रहे हूँ, तब से ज़्यादा मोर वहाँ आना जाना होइस हे और गुरु के साथ में जाना आना और हारमोनियम ढोलक बजाना, 8वीं क्लास से ज़्यादा मोर प्रयास रहिस। जी। जी। बचपन कैसे बीते आप मन के, एला बताओ हमर साथ। हाँ, बचपन ह बहुत गरीबी में बीतिस हे, वो अब जंगल एरिया है हमारे एरिया में। माता पिता के बीते के बाद बहुत मजदूरी भी हमन करे हन और बहुत दुख झेलेन, तब आज जब भगवान की कृपा होइस हे, तब आज कथा बोलत हन, तो सुख मिलत हे। जी। हाँ, जी। अच्छा, स्कूल में आप मन ह पढ़त रहो, वो समय कुछ ऐसे कार्यक्रम होए, तेमा भाग लेवो कि नहीं लेवो आप? हाँ, हमर स्कूल आदर्श पूर्व माध्यमिक शाला, मिडिल स्कूल छुरा, वहाँ मैं हा संगीत के काम करत रहे वहाँ। जतका भी कार्यक्रम होना है, तो मोर कर पहले आए, वो सब चीज़ ला मैं पास करके गुरुजी मन ला बताऊँ, वहाँ से फिर स्टेज में जाए। और मोर बर गुरुजी मन गाना लिखे, और वो गाना मन ला पेश करे हूँ। कई जगह संगीत प्रभारी रहे हूँ मैं वो स्कूल में। अच्छा। और गुरुजी मन मोला बहुत प्रेम करिन। आज भी हमर गुरुजी मन रहिन, तहू मन कलाकार रहिन हे। स्वर्गीय प्रातः स्मरणीय गजानंद देवांगन गुरुजी, राष्ट्रपति पुरस्कृत रहिस हे, कवि रहिस हे, रामायण के प्रवक्ता रहिस हे और संगीतकार, हारमोनियम बजाने वाला रहिस हे, ओकर से अउ मोला ज़्यादा प्रेरणा मिलिस। कथा करत करत आप मन ह लोगन मन ल हंसाए गुदगुदाए काम घलो करथो, तो आप मन के हंसाए गुदगुदाए काम ह बचपन से चलत आत हे कि कथा करे ओखर बाद से? हाँ, पहली मोर ये फितरत ह, हमर गांव-गांव में रामलीला होए। और गांव-गांव में रामलीला होए, तो हमर बड़े भाई जी नारद शरण जी छुरा हरदी से हमर मामा के लड़का है, वहू कीर्तनकार है। टीकम शरण जी है, वहू कीर्तनकार है। हमर भांचा है विलेन शरण जी, वहू कीर्तनकार है। तो हमर बड़े भाई मन सन सब रहन, तो रामलीला में जान, तो रामलीला में पहली पाठ नहीं दे, तो छोटे रहा मैं हा, तो स्टेज संभाले के काम करूँ। जी। जैसे पब्लिक बोर होत है, तो बिल्कुल वहाँ निकल जाओ और कुछ भी पब्लिक ला अपन फितरत से हंसाओ, गुदगुदाओ, वहीं से हंसाए के और पब्लिक ला रोके के फितरत मिलिस मोला रामलीला से। जी। ये कला है आपके पास। जी। बिल्कुल। पब्लिक मन आप मन के कथा ला पूरा चाव से सुनथे, लगातार जतना से देर से चालू होथे, आखिरी होत ले, के घंटा का आप मन के पूरा कार्यक्रम रहिथे? हाँ, अब 3 घंटा, 2.5 से 3 घंटा कार्यक्रम देथन। जी। अब शरीर ल देखना है और 3 घंटा का समय बहुत है, लगातार बोलना है, एक आदमी बोलना है, तो 3 घंटा समय बहुत अच्छा रहता है। जी। जी। कथा, राम कथा, रामायण के अलावा अउ आप मन हा जैसे शुरुआत में ऐसे कोई लोक कला मंच अउ कुछ अउ अन्य ऐसे संस्था से जुड़े रहे हो? नहीं, लोक कला मंच से मैं नहीं जुड़ पाया हूँ। वही रामलीला से और ओकर बाद कथा में आ गए डायरेक्ट। जी। जी। और कुछ गाना निकाले हो अपन स्वर में? हाँ, हाँ, ऐसे गाना तो अब चलथे, भक्ति संगीत चलत हे। भक्ति संगीत के अलावा और ओकर ऐसे गाना नहीं हो। नहीं निकाले हो। जी। कथा के साथ साथ संगीत है, हंसी मजाक भरपूर देखे बर मिलथे आप मन के। नवा नवा जैसे ट्रेंडिंग टॉपिक रहिथे, कोई गाना जैसे रिलीज होथे छत्तीसगढ़ में, हमन देखथन, जी। हिट हो गए, फटाक से आपके कथा में आ जाथे हो। जी। तो वो आप मन हा छत्तीसगढ़ में का चलत हे, कौन से गाना हिट हे, पूरा नजर रहिथे आप मन के? हाँ, अब कलाकार एक दूसरे कलाकार में नज़र तो रखना पड़थे और आदमी पब्लिक पसंद करथे, वो चीज़ ला हमन अपन तरीका से परोस देथन, है नी? माता मन के विशेष अब श्रृंगार में ध्यान रथे तो कोई गाना बना दिस, अभी लुगरा वाला निकले, तो वो चीज़ ला हमन हा अपन तरीका से परोसथन, भाव बदल जाथे और आदमी पसंद भी आ जाथे। बस ये बात। बिल्कुल। जी। बहुत पसंद करथे आप मन के कथा ला और आप मन के जो प्रस्तुत करथो सब चीज़ हा। लगातार हमन देखथन, कथा के बीच बीच में आप मन ह प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय बोलाथो। जी। 3 घंटा कथा म के बार जय बोलवाथो? हाँ, हाँ। जय तो हर, मतलब, गाना बंद होए विराम में, और समय लग जाथे, जय बोलाना जरूरी है। और विशेष हमर जयकारा च मेन है। हाँ, कुछ याद नहीं, आंकड़ा है, 100 बार बुलाथों, 200 बार। अब ओकर आंकड़ा नहीं है जय बोलाए के, अब वो समय बन जाए तो जय हो जाथे, ये बात है। हाँ। बिल्कुल। जी, जी। आप मन के व्यस्तता बहुत देखे बर मिलथे। घर में कतेक कतेक दिन में जात हो? घर बहुत मुश्किल से समय बन पाथे। और अब सब घर के काम काज, खेती बाड़ी काम है, वो सब घरे के मन देखथे। हमन ह घर में जाबो तो केवल आराम ही करना है हमन ला। और 12 महीना अब कार्यक्रम हो गया, अभी फरवरी तक लगातार कार्यक्रम बुक है। अभी सब आत हे, तेमन सब अगले साल बर बुकिंग जात हे। जी। हाँ, और अगले जनवरी महाराष्ट्र भी है 9 दिन के, वहीं कथा होना है और उड़ीसा भी जाना है। और ऐसे लगातार कार्यक्रम बढ़त जात हे। कृपा है भगवान के। और कलाकार मन भी बहुत अच्छा हमर साथ में सहयोग है। कोई कलाकार ह हमन ला एक दिन छुट्टी ऐसे नहीं होत हे, कार्यक्रम लगे है, मतलब लगे है। वहू मन ह अपन घर से निर्विघ्न है, बढ़िया, और कथा मन लगा कार्यक्रम करत है हमर कलाकार मन भी। परिवार में जैसे बात करबो, आप मन के कौन कौन रहिथे, के झन बाल बच्चा है आप मन? हमर एक पुत्र है, एक पुत्री है, और पुत्र भी कला क्षेत्र में अभी इस साल 9वीं पढ़ही, और रामायण में गांव में भी शिव जी के मंदिर है, वहाँ हारमोनियम वादक करथे, गाना भी गा लेथे और नाल भी बजा लेथे हमर साथ में। और कार्यक्रम में और तीर तखार में कार्यक्रम होही तो बिल्कुल नाल लेके चल दिही, नाल कार्यक्रम निकाल लेथे वो। हाँ। जी। नाल में परफेक्ट बजात हे अभी। और हारमोनियम में भी कोई भी नया भजन आत हे, वो गाना ला बजा लिही, वो रामायण में गा लेथे गाना। तो आपके साथ जाहूँ, ऐसे नहीं कहा का? जाथे समय समय में, लेकिन अभी पढ़ाई है। और गर्मी की छुट्टी में एक दो प्रोग्राम में गए है और अब पढ़ाई शुरू हो गई तो फिर अब विराम है ओकर कलाकारी। घर में रियाज करत रथे। और लड़की हे ते ह 8वीं क्लास में है और एक भाई है, और भाई तो साथ में रथे, कोरस काम करथे, ती हमर भाई है, छोटे भाई है। और ओकरो दो लड़की और एक लड़का है, पूरा परिवार है। तो सगे के भाई बहिनी होथो आप मन? सग हमन दुए भाई हन बस। अच्छा। हाँ, छोटे हैं जो साथ में चलथे मोर, और फैमिली बस। जी। अतकी। तो अतेक दिन तक आप मन घर ले बाहिर रहिथो, तो परिवार के मन, बाल बच्चा मन, पत्नी नहीं कहे कि अतेक दूर, मतलब दिन दिन तक बाहर रहिथस, घर में आ, जी। ऐसे करके नहीं कहे? हाँ, हाँ, ये चीज है। मोर तो कलाकारी चलते चलते ही मोर शादी होइस हे, जहाँ मोर कार्यक्रम होइस वहीं ससुरारी बनिस हे। क्या बात। हाँ, यज्ञ होत रहिस हे, अब यज्ञ चलत रहिस तिहिंचे हमर गुरुजी मन ही वो लड़की पसंद करिन, और जतका आचार्य रहिन हमर, हाँ, अभी छुरा में आचार्य है परमानंद जी, वही मन सब जाके देखिन हे, और हमला त पता भी नहीं रहिस कि यहाँ लड़की देखत हे हमर बर, माता पिता बीत गे रहिस हे। अच्छा। तो गुरु कृपा और जो हमर गुरु हे ते हमर सब पूरा फैमिली जानकारी रहिस हे, हमर मामा साथ में पढ़े रहिस हे, तो लगाव भी रहिस हे, एकर सेती वहीं मिल गए, कथा चलत रहिस हे। और भरपूर सहयोग हमर धर्मपत्नी के, जो हमन ला ये चीज में आए बर कोई मना नहीं करे, एको दिन रुक जाबो तो आज कथा में नहीं जाओ कहिके बोलना पड़ जाथे ओला। अच्छा। तो ये चीज भरपूर सहयोग ओकर है, जो हमन ला ये क्षेत्र में सहयोग प्रदान करत है। जी। जी। एक आध कुछ छोटे से भजन के कुछ अंश सुनाते हो, का कहते हैं? हाँ। हल्का से। भगवान की कृपा और ओकर दया से आज चलत हन। तो हमर प्रिय भजन में कभी-कभी डालत रथों, राम जैसे देवता नहीं है, लखन जैसे बीर गा, सीता जैसे माता नहीं है, गंगा जैसे नीर गा। राम जैसे देवता नहीं है, लखन जैसे बीर गा, सीता जैसे माता नहीं है, गंगा जैसे नीर गा। तो ये सब कृपा है भगवान के। गंगा पवित्रीकरण करथे शरीर के, राम कथा ह आत्मा ल मुक्ति प्रदान करथे। ये भाव से कथा हमर चलत हे बस। कथा के बीच बीच में आप मन ह बहुत बढ़िया उदाहरण घलोक दे के आप मन ह जो श्रोता है, दर्शक है, ओमन ला बिल्कुल मंत्रमुग्ध कर देथो और बहुत ज्ञानवर्धक जो है बात बताथो आप मन ह। मन में कैसे टाइप के सब ये विचार उत्पन्न होथे? ये सब विचार ह श्रोता से ही प्राप्त होथे वक्ता ला। श्रोता अच्छा होथे तो अच्छा अच्छा विचार आथे। श्रोता बढ़िया है, श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गूढ़। जब तक श्रोता सजग नहीं है तब तक प्रवक्ता में कोई पावर नहीं है श्रोता ल समझाए के। और हमर गुरुजी मन कहे, "देखो बेटा, अपन आप ल बड़े मत मानो, श्रोता बैठे हे, वो हजारों प्रवक्ता कथा सुन के बैठे हे, तो आप ऐसे पेश आव ओकर से कि ओकर हृदय तक पहुँच जाए कथा, अच्छा चीज ल पकड़े ओहा।" और यही चाहत हूँ मैं, ज़्यादातर प्रसन्न रखना चाहत हूँ श्रोता ला। तो हमर गुरुजी कहे, "देखो, प्रसन्न मुद्रा ही भगवान के स्वरूप है, और कभी किसी को दुख मत दो, और हंसते रहो, हंसाते रहो, बस यही।" कई झन आप मन के कथा ला, हमन ह देखथन, कमेंट वमेंट में भी लिखाए थे, कथा ला कई झन मन कॉमेडी चलत हे, ऐसे घलो कई झन मन ह कहि देथे, तो ओला आप मन का कहना चाहू? हाँ, अलग-अलग भाव है आदमी के। जब तक जनता प्रसन्न नहीं है, तब तक नहीं बैठ सके, 3 घंटा हमन ला रोकना रथे। तो ये बीच में हमन प्रसंग में वो कुछ-कुछ हंसी मजाक के बात डाल देथन, और वो हंसी मजाक भी है, वहू में रहस्य के बात है, एकर सेती ओमन ला डालत रथन, चुटकुला डाल देथन कोई अच्छा चीज के, वहू में शिक्षा है। एकर सेती आदमी अब जो ग्रहण करना चाहत है, अपन-अपन तरीका से ग्रहण करत है। जी। जी। अभी तक जैसे बात करबो, आप मन ह शुरू से लेकर अब तक के कतेक कार्यक्रम दे चुके हो, गिनती कुछ होही अभी? अब 12 महीना प्रोग्राम हो गए हे, तो कतको प्रोग्राम हो गए भैया, अभी जनवरी तक पूरा प्रोग्राम लगे हुए हे। हाँ, अब हफ्ता दिन आराम मिल के बीच-बीच में तो बहुत है, लेकिन अब जनवरी तक प्रोग्राम है, फरवरी बुकिंग चलत है, तो अब अतका दिन में, एक साल में अब समझ लो कतका प्रोग्राम हो सकथे। जी। जी। तो ज़्यादातर जैसे बात करबो, आप मन के कार्यक्रम ह एक दिन के ही रहिथे, 3 दिन, 9 दिन, ऐसे टाइप के कैसे? अभी ज़्यादातर कार्यक्रम मोर बढ़ गए हे, 3 दिन, 5 दिन, 9 दिन, 11 दिन के रामकथा ऐसे अब बढ़त जात हे। अब करवाना है तो फिर 3 दिन, कई जगह रामायण होत रहिसे, तो रामायण वाला मन ह, गाँव वाला मन, माता मन के विशेष सहयोग से 3 दिन के कथा अभी ज़्यादातर चलत, जी। जी। 3 दिन के। और बड़े-बड़े स्टेज मन में 5 दिन के होथे, बड़े गाँव होथे तो फिर 9 दिन के कार्यक्रम होथे। तो ऐसे कार्यक्रम चलत आत हे हमर। जी। और छट्ठी प्रोग्राम तो अब एके दिन के, तो बुला लो महाराज जी, तो छट्ठी में एके दिन के हो जाथे। जी। जी। अच्छा, आप मन के ये जो हेयर स्टाइल है, इसने शुरू से आप मन बड़े-बड़े दाढ़ी और बाल पूरा मिंझरा शुरू से है कि ऐसे कथा करत? अब वो ह उमर जैसे होत गिसे, और संत मन के साथ में रहेन, तो फिर अब हर चीज के नॉलेज होत गिस, तब फिर बढ़त गिसे। जी। हाँ, अब पहले तो फिर बैचलर रहेन, तब ऐसे नहीं होइसे। हाँ। जी। अब दाढ़ी मेछा आ गे, तो फिर अब गुरु के सानिध्य और गुरु बनाएन, ओकर बाद फिर अब ये चीज ला धारण करना पड़ जाथे। ये बात है, साधु साही के बात है। जी। जी। कैसन सोचत होही गुरु जी के चुंदी अउ दाढ़ी ह इसने सहीच के करिया होही कि करिया करवात होही करके, तो पक गए हे कि सहीच के करिया? हाँ, हाँ, नहीं, ये ह करियाच हे। अउ काबर हमन अब तेल के उपयोग करते रहथन बचपन से, और अब पकत हे, दाढ़ी मन भी पकत हे, अब उमर होही तो पकबे करही। का तेल लगात हो हमर संगवारी मन? जी, जी, अभी तब कई प्रकार के तेल आ गे हे, जो नाम दे श्रोता मन, अब जहाँ जाथन कई प्रकार के साबुन तेल दे देथे, तो वो जो मिल जाए वही लगा लेथन ऐसे। जी। जी। कथा करे बर आप मन ह अलग-अलग गांव में, अलग-अलग जगह में जाथो, कई प्रकार के, जैसे बात करबो, लोगन मिलथे, खान पान अलग-अलग रहिथे, रहना है तो रहे, कई जगह व्यवस्था सही रूप में भी नहीं रहा, ऐसे भी आत होही, तो वो सब चीज, वो सब परिस्थिति ला आप मन ह कैसे जो है पार होके अपन कथा करथो, ओकरो अनुभव ला थोड़ा हमर दर्शक संगवारी मन ल बताओ। जी, अब हमन ला परदेस काटना है, तो परिस्थिति अपन हिसाब से नहीं बनान हमन, और परिस्थिति के हिसाब से ढलना पड़ जाथे। कलाकारन कभू अच्छा जगह मिल गे, त कभू जगह अब ओकर व्यवस्था त नहीं हो पाइस, तो ये चीज ला सब सहना पड़ही हमन ला, तब बाहर हमन कार्यक्रम दे सकथन। ऐसे तो व्यवस्था करइया मन में कोई कमी नहीं रहय, और अच्छा-अच्छा जगह व्यवस्था करथें कि महाराज मन के आगमन होत हे और वहाँ रुकना है तो अच्छा जगह ही व्यवस्था करत हें। और पहली ये चीज मन ह बड़ा मुश्किल रहय, अब वो सुविधा असुविधा नहीं होय, अब हर जगह सुविधा मिल गए हे और भगवान की कृपा है कि मकाम भी अच्छा बन गए। पहले शुरुआत में हमन ला बड़ मुश्किल होय चीज मन में, रुकना है, कहाँ रुकबो, कैसे करबो, परिवार ज़्यादा रहय आदमी के और घर कुल बने नहीं रहय। अब सरकार के कृपा से आवास बन गए, अपन सहयोग से अउ बना डारत हे, तो ये चीज में अब ओतका असुविधा नहीं है। जी। अच्छा, आप मन ये बताओ, आप मन काखर कथा ला सुनाओ, जब छोटे-छोटे रहो, जब आप मन रहो छोटे, तो काखर कथा ज़्यादा पसंद करो, कोन ला देखो सुनाओ? हमर मामा श्री रहिसे, स्वर्गीय श्री आजू राम जी, ओकर कथा हमन सुनन। ओकर बाद देवनारायण विश्वकर्मा जी हे, वो तो बीत गे, वहू ह हमर गुरु हे, दीवान जी हे, हमर सिरकट्टी वाला गुरु जी हे, एकर मन के सानिध्य मिलिस, उनकर कथा हमन ला बड़ प्राप्त होइस हे। स्वर्गीय श्री आजू राम के साथ में हमन ह, हमर मामा श्री हे, ओकर साथ में जाके ही कीर्तन प्रवचन सुनेन। ओकर बाद हमर बड़े भाई नारद शरण जी, ओकर बाद टीकम शरण जी, एकर साथ में जाके मोला कथा सब प्राप्त होइस हे। और ऐसे तो हमर गुरु आश्रम में 15-20 कीर्तनकार हन, ओकर साथ में सब कथा हमन ला अर्जित होइस हे। हाँ, कोई त्रुटि हो जाए, कथा बोलत रहन तो गुरु जी मन बताए कि ये कथा ऐसे है, एला ऐसे बोलना है, और ओकरे से हमन प्राप्त हो गए सब चीज। जी। अतना जगह आप मन कार्यक्रम दे बर गे हो, कोई एक आध ऐसे जगह होही, एक आध जगह के कार्यक्रम जेन ऐतिहासिक भीड़ और कुछ ऐसे यादगार पल होही जेला साझा करना चाहो? हाँ, अभी तक तो हमन कथा में गे हन तो ऐसे तो भीड़ बहुत होथे, लेकिन अभी हमन गे रहेन जरेकेला, जरेकेला रायगढ़ जिला, जैजैपुर धरमगढ़ एरिया, तो रायगढ़ जिला सक्ती जिला लगे हे। वहाँ उड़ीसा के बॉर्डर है, वहाँ यज्ञ होत रहिस 7 दिन के। तो वहाँ बताइन ओमन, जया किशोरी जी आए रहिन हे वहाँ भागवत में, तो 7000 पब्लिक रहिस। 7000 पब्लिक भागवत में। और वहाँ के मन बोल के आ रहिन कि हमन छत्तीसगढ़ से ही लात हन, लेकिन यहाँ से भीड़ ज़्यादा होही, उनकर अनुमान या भगवान की कृपा। तो हमन 1-2 दिन बर गे रहेन वहाँ कथा में, लेकिन 2 दिन के कथा में 15,000 पब्लिक के भीड़ देखे ल मिलिस। और वो गांव वाला मन, एक सियान रहिते तो ओकर आंख से आंसू भी निकल गे कि हम अतका सोचे नहीं रहेन महाराज, लेकिन 15,000 भीड़ हो गे, हम पब्लिक संभाल नहीं पाएन। अच्छा। और अगले साल होही तो फिर 7 दिन के आपके कथा होही, राम कथा। ऐसे कह के ओकर मन के खुशी का आंसू आ गे कि 15,000 पब्लिक काला कथे, हम पहली बार देखत हन ओतका भीड़। ऐसे कह के ओमे हमन ला खुशी होइस कि देखो भाई, पहली बार है जो 15,000 पब्लिक में हमन कथा बोलत हन, ऐसे कह के। तो जराकेला और ओकरे पास कुनकुनी गांव फेर आएन 2 दिन बर, तो वहाँ भी बहुत पब्लिक देखे ल मिलिस। ये दो जगह अच्छा पब्लिक रहिस। बिल्कुल, आप मन के एक झलक पाए बर छत्तीसगढ़ के जनता मन ह बिल्कुल तरसत रथे। बात करबो, जैसे आप मन कथा करथो, बीच-बीच में अलग-अलग स्टाइल आप मन पोज देथव, एक्सप्रेशन अलग-अलग रथे आप मन के फनी वाला। और यूट्यूब में देखथन तो अधिकतर जो यूट्यूब वाला वीडियो में फनी वाला पोज बना के आप मन के डले-डले हे। जी। तो एला जैसे आप मन ह करथो तो दर्शक मन काफ़ी पसंद करथे, कैसे टाइप के ये चीज़ ह सब होथे? ये चीज़ ह श्रोता से ही प्राप्त हो जाथे। कोई अब बैठे बैठे कई ठन बात आ जाथे, कोनो मोबाइल देखत हे, कोनो का करत हे, तो ओकर से हमन टोन बना देथन ओला। वो ह मतलब वो ह अपन जनरल नॉलेज के हिसाब से वो पहले से बने हुए नहीं रहा है वो चीज़। तुरंत तत्काल बना दे। जी, जी, वो ह श्रोता से ही प्राप्त होथे वो चीज़। हाँ, कई प्रकार के, कई झन मन ह कथा के बीच में कई काम करत रथे, कोनो लइका चला खेलात हे, कोनो नड्डा खवात हे, तो ये चीज़ मन ला हमन ह ओला कंट्रोल करे बर एला बोल देथन, ये चीज़ हे। बिल्कुल पसंद भी करथे और जनता मन ह बहुत जी ज़्यादा। हाँ, वो चीज़ है। और लगातार हमन बोलत हन तो कई जगह घटना बात रथे, कई ठन कलाकार मन ह देखत देखत कोई चीज़ ल देखी, वो ह ओकर माइंड में आ जाथे, तो ये चीज़ मन ला सब कैप्चर करे के और पब्लिक जैसे समय बन पात हे, वो बीच में डाल देथन हमन, बस यही बात है। राम कथा जैसे आप मन ह करथव, तो राम कथा शुरुआत में कैसे टाइप के होवय? जैसे आप मन छोटे छोटे रहो, आप मन बड़े मन के रामायण कथा ल देखव, गाँव गाँव में होवय, अउ अब के होथे, कतेक परिवर्तन देखे बर मिलथे? शुरू के थोड़ा ओहो अनुभव ल बताहू। शुरू में बहुत कम राम कथा, गाँव मन में कहाँ माइक वाइक कुछ नहीं रहा है। पहली सब पैठा म बैठन, सावन भर रामायण चले और सब झन अइसने सुने। हमन जान सुने बर, त हमन ह थोड़ा सा चुलचुलिया रहेन, पेटी निकालन, ढोलक निकालन, पेटी ढोलक निकालन, त ओमन बजाए तेल सुनन, राम कथा बोले तेल सुनन, अउ एको कनी की काँ करत कुरा चुलचुलिया रथे, ते जल्दी सीखथे। तो वही बात है। और अब कार्यक्रम के स्तर बहुत बढ़ गए हे। राम कथा होथे, मतलब बहुत बड़े स्टेज और खर्चा बजट से बनत हे। पहली कोई प्रवक्ता आए त का होथे, रामायण होथे, गांव में कोनो पैठा रहय या कोनो गौंटिया घर के चांवरा रहय, वही में, हाँ, चिमनी, हमन तो चिमनी अंजोर में घलो कथा बोले बोले हन, माइक नहीं रहय, चिमनी जला दो और वही में अपन दिन बुड़ता कार्यक्रम शुरू करो, ज़्यादा रात तक खात पियत समय में आरती हो जाए। ऐसे भी समय बने बने हे, लेकिन अब भगवान के ऐसे दया तो बड़े बड़े पंडाल लगत हे, भव्य मंच बनत हे। बहुत अंतर है अब और पहले के में। शुरू में जैसे जात रहे हो तो अपन ह शुरू से बाइक में या कार में जात रहे हो कि शुरुआत में साइकिल में भी जात रहे हो कोई गाँव? पहले तो हमन साइकिल में चलन। हमर छत्तीसगढ़ में जतमई माता है, जतमई। जी। जतमई में जब यज्ञ होइस वहाँ, तो हमर गुरु जी के रामचरित मानस जग होइस। परेवा वाला भगत रहिस, वो ह जंवारा बोइस, और दीवान जी ह भागवत बोलिस। वो जतमई जगाए के, ए महात्मा मन के कृपा है, घटा रानी जतमई। तो वहाँ जतमई में हमन कथा में गेन, तो पेटी ढोलक ला धर के, वो समय रोड नहीं बने रहिसे, तो पेटी ढोलक ला धर के हमन पैदल गे हन वहाँ कथा बोले बर। जी। जी, जी। तो पैदल गे हन वहाँ और वहीं रहन, और बाघ भालू के जगह है, अब झरना है, पानी है, बांधा है, जंगल एरिया है, तो बाघ भालू के जगह है, तो वहाँ, वहीं पथरा खोल मन में सब हमन आराम करन और रात में अंगेठा जलाए रहन, है नी? तो वहीं आराम करेन और पैदल वहाँ जाके राम कथा होइसे, पब्लिक धीरे धीरे जुड़त गिसे, तो अतका बड़ा वो तीर्थ स्थान बन गयो जतमई ह। तो वहाँ हमन पैदल कथा बोले बर गे रहेन। जी। और साइकिल में जान, पेटी ढोलक लेके दो साइकिल में, और कीर्तन वाला ल बैठारे एक झन, और एक झन पेटी ढोलक ला बांधन और जान, और वहीं फिर कार्यक्रम दे के फिर वापस आन। ओकर बाद बाइक लेन, तो बाइक ले हन तो बस्तर तक में, हाँ, बस्तर तक तीन आदमी हमन बाइक में जान, केशकाल, बाराभांवर, ओमे सब मोर बाइक में रनिंग रहाय। और कार्यक्रम देन, और वहाँ से वापस रातों रात फिर आ जान वापस नगरी से, सिहावा से, और ज़्यादा लंबा होय तो फिर रुकन, सुबह आन। और कोंदई बोरई से मैं ह वापस आ गया। जी। हाँ, ये लगभग 80-90 किलोमीटर जंगल है। हाँ। और तो वहाँ से हमन कार्यक्रम देन और कोंदई बोरई से वापस आ जान रातों रात। तो ये सब सफर होय है। जी। अब भगवान की कृपा होइसे तब फिर दे, अब गाड़ी में चलत हन, चार पहिया में। जी। गुरु जी ला अउ का पसंद है? जैसे हम बात करबो खान पान में, का ज़्यादा पसंद करथो? हाँ, अब खान पान हमर सात्विक भोजन है, काबर ज़्यादा तेलहा नहीं होना चाहिए, लगातार बोलना है हमन ला। और खट्टा भी नहीं बन पाए, लगातार गला खराब होथे ओकर से। खट्टा हमन एके दिन खाथन, वो देवारी तिहार के दिन। जी। दीपावली बर वो दिन के खट्टा ह सुहाथे, मखना कोचई। और साल भर में मैं वही दिन खट्टा पान करथौं, वो दिन के खट्टा ह बढ़िया अच्छा लगथे। तो और सात्विक भोजन केवल बस भाजी वाजी, दाल वाल, सात्विक सादा। काबर तेलहा फुलहा मसालेदार भोजन हमन ला खराब करी, 3 घंटा बैठना है, जागरण है और गला के लिए भी खराबी हो, तो रोटी और दाल भात बस। जी। छोटे छोटे रहे हो तो का खेल कूद आप मन ला पसंद रहा है, का ज़्यादा खेला हो जैसे बात? हाँ, मैं छोटे रहे हूँ, ज़्यादातर कबड्डी खेला हूँ मैं। आज भी हमार माड़ी मन में चिन्हा है। अच्छा। खो और कबड्डी, कबड्डी और खो में मोर ज़्यादा रुचि रहिसे और मैं इनाम भी ले ले हूँ और संगीत में भी, गाना बजना में और इनाम मिले है स्कूल से। हाँ, पड़ोरी गीत मन में, सब वो मन में, डुप्लीकेट गाना में मैं नाचत भी रहे हूँ स्कूल मन में। और डुप्लीकेट गाना में बना के मैं नाच दे हूँ। और वो चीज़ मन में सब मोला इनाम मिले है स्कूल में। जी। कोई हीरो मन के आवाज़ निकालथव का गुरु जी? हाँ, ओकर तो नॉलेज नहीं है मोला, मोरे तक सीमित हूँ मैं। जी, जी। और गुरु जी मन के कृपा होइस, तो पहली वो गाना बना के मोला दे रहिन हे स्कूल में, रमैया वातावैया के गाना डुप्लीकेट मोला हमर सेन सर रहिस छुरा में, अभी भी हैं, और ओकर आशीर्वाद मिलत रथे, तो मोर बर गाना लिख के दे रहिस हे, रमैया वातावैया के डुप्लीकेट गाना, करेला रमकलिया, करेला रमकलिया। दर्शक मन ला थोड़ा सुनाओ। करेला रमकलिया, करेला रमकलिया, मैंने बरबट्टी लिया, मैंने बरबट्टी लिया। ये टमाटर वही, ये पताल वही, इन दोनों में कोई अंतर नहीं। ये टमाटर वही, ये पताल वही, इन दोनों में कोई अंतर नहीं। करेला रमकलिया, करेला रमकलिया, मैंने बरबट्टी लिया, मैंने बरबट्टी लिया। ये गाना में हाँ, नृत्य कर रहे हूँ और पब्लिक मन बहुत पसंद कर रहिन हे छुरा स्कूल में, और यही में मोर इनाम, फर्स्ट नंबर के इनाम मिले रहिस मोला। वो गुरु जी कृपा है जो मोला गाना ल बना के दे रहिन हे, ये गाना ला आप ला गाना है, तो ओमे मैं हाँ भूमिका अदा कर रहे हूँ, गाना गा के और नाच के। तो ओमे मोला इनाम मिले रहिस हे। ऐसे गुरुजी मन के कलाकारी में मोर बहुत सहयोग दिन, अउ आज भी उनकर मन के आशीर्वाद आथे। सब देखत रथे यूट्यूब में, तो उमन ला खुशी होथे, अमरा जही, तो मोर गुरु मन मोला दान करत रथे कि सब देत रथे यार, अउ आप ला हम पढ़ाए हैं ना, वो हमरो तरफ से आप ला कहे। तो गुरुजी मन मोला दान करथे, वो आशीर्वाद हे, अउ कृपा हे उनकर, उनकर पढ़ाए हुए में आज चलत हन, हमर काम आथे जीवन में, ये सब आशीर्वाद हे उनकर। कथा के अलावा जैसे बात करबो, अभी आप मन कथा लगातार करत आत हव, अउ कुछ आप मन एखर से अउ कुछ अलग अउ सोचे हो कि अउ मोला आगे बहुत कुछ अउ करना है कथा के अलावा, ऐसे कुछ प्लानिंग होही आप मन के? हाँ, कथा के ही विस्तार, हरि अनंत हरि कथा अनंता, अउ चलत हे, चलत हे, अब वो विस्तार के प्रयास हे, अउ अलग-अलग कथा बोले के। ऐसे तो कथा मन राम कथा के अलावा अउ दूसरा ऐतिहासिक कथा पूरनमल के हे, चंद्रहास के हे, गोपीचंद के हे, हरिश्चंद के हे, श्रवण कुमार के हे, महाभारत कथा हे, ये सब कथा मन ला हमन बोलथन। तो आगे और प्रयास हे कि कथा ज़्यादा से ज़्यादा हम पब्लिक ला परोस सकन और कथा के विस्तार हो, है नहीं? जैसे भागवत कथा चलथे, ये मन में सब रुचि बनत हे, आगे चल के प्रवक्ता मन के सुनत रथन और बढ़न हमू मन कथा। और भगवान के कथा तो अपरंपार हे, ओकर कोई पार नहीं पा सके, जीवन भर बोलबो तभो ले अधूरा हे। हरि अनंत हरि कथा अनंता, कहहीं सुनहीं बहुविधि सब संता। तो प्रयास हे जीवन भर जब तक सांस रहे कथा में हमर बढ़ोतरी होते रहे, यही प्रयास करत हन। जी। जी। जैसे हमर इंटरव्यू दर्शक संगवारी मन देखत होही, चाहत होही आप मन के कार्यक्रम ला लगाना, तो कैसे टाइप के संपर्क होत होही, आप मन के कार्यक्रम ला बुक करना है, ऐसे ओखर लिए? और कई झन मन ये भी सोचत होही कि महाराज गुरुदेव के कथा मन कतेक में लगत होही, ऐसे टाइप के घलोक सोचत होही। हाँ, अब वो कलाकार के खर्चा, रूटिंग, दूरी देख के बनथे और स्थिति वो हिसाब से भी हमन ला बोलना पड़थे। कोई गरीब परिवार होगे, कोई से होगे, तो वहू ला देख के चलना पड़थे हमन ला। और हमन ला तो दुनिया में कथा बोलना हे, पैसा कमाना हे, चीज महत्व नहीं है कभी भी। हाँ, हमन तो ऐसे जगह गे हन कि कथा होइस हे वहाँ, हमर मामा साथ में गे रहन उड़ीसा में, तो 8 आना चढ़ोतरी करेन वहाँ। 8 आना, वो समय चलत रहिस 10 पैसा, 20 पैसा, 5 पैसा, वो समय में तो 4 आना में चाय शक्कर आ जाए सब। वो समय के बात है, तो चढ़ोतरी 8 आना करिन, अउ 8 आना करिन, अउ कीर्तन में लगे रहिन, तो ढोलक वाला, झुमका वाला, तब 8 आना, तो हमन तो कुछ नहीं बोलेन, लेकिन गाँव वाला मन ला बड़ा अजीब लगिस, "अरे यार, ये बला हे," अउ 8 आना चढ़ा दिस। तो गाँव वाला मन हा सब बिहान दिन फेर रोकिन और चंदा करके वो समय 500 रुपया चढ़ाइन, मतलब वो समय के 5000 रुपया है। और 4 आना, 10 पैसा, 5 पैसा के समय रहिस हे, तो वो समय 20 पैसा हमन ला दे, तो 20 पैसा हमन ला दिन भर पुर जाए। हाँ, 25 पैसा में चाय शक्कर आ जाए। 8 आना में साबुन आ जाए, सब ऐसे समय रहिस हे। तो वो समय 500 रुपया चढ़ाइस, मतलब गाँव वाला मन चंदा करके, मतलब वो बहुत रुपया है, 5000 रुपया के बरोबर है वो समय के। तो ऐसे समय भी लगे हे हमन ला। तो गुरुजी हमन ला कहे, "देखो, महत्व पैसा के मत रखो, कथा में ही महत्व है, भगवान अब्बड़ दिही।" समय में ऐसे लग जाथे कि जहाँ गे हन तेकर से ज़्यादा पैसा आप मन ला जनता से प्राप्त होही। एक समय ऐसे भी लगे रहिस हमन ला, घुटकेल करके गाँव, कोंदई बोरई, धमतरी जिला का आखिरी गाँव है, वो पार उड़ीसा लग जाथे। तो वहाँ घुटकेल बहुत बड़े बस्ती है, तो हमर कैसेट सुन के हमन ला बलइन वहाँ। तो बड़े बड़े प्रोग्राम लगे नवरात्रि में, घुटकेल गाँव में, 55,000, 60,000 के रामधुनी, रामायण सब जाए। तो हमन बाइक में गेन तीन आदमी, और कैसेट सुन के बलाए रहिन हमन ला। तो वहाँ गेन तो पंचायत में हमन ला डेरा दे दिन। पंचायत में रुके हन, अब ढोलक पेटी भी नहीं लेगे रहेन साथ में, ओकरे गाँव के पेटी ल मंगाएन और झुमका बजात, झुमका वाला, ढोलक वाला। और वहाँ गाँव के मन आइन, जब भीड़ इकट्ठा होइस तो गाँव के मन देखे ल जाए। कीर्तन ल का हे तेला नहीं जाने वो क्षेत्र के मन, रामधुनी बड़े बड़े प्रोग्राम वहाँ जाए। तो वहाँ पहुँच गेन हमन, और पहुँचेन तो गाँव वाला मन आए और देखे, बाहर गाँव से आए, "यार, ये तीन आदमी आए हैं, और तीन आदमी का करही, अतका भीड़ ला कैसे संभालही?" ऐसे कह के, मतलब, हमन तबला वाला, ढोलक वाला, बेंजो वाला, आर्गन वाला, ये सब कहाँ है? और तुमन का का बजात हो? तो हमन पेटी, ढोलक और झुमका, तीन आदमी गे रहन। पेटी भी वही गाँव के मांगे रहन। तो हमन ला फील होइस, देखो यार, हमन ला जानत नहीं है गाँव में, वो आए है, बलाए है, देखो अपन काम करबो हमन। तो जब निकलेन हमन तीन आदमी, तो छोटे उम्र रहिस, ओ दारी दाढ़ी मेछा वेछा ओतका नहीं रहिस हे। और वहाँ पहुँचेन ना, लोगन हमन ला जानत नहीं रहिन हे। और जब मंच में बैठेन तो पब्लिक, ओतका पब्लिक रहिस हे, पहली बार ओतका पब्लिक देखेन वो घुटकेल गाँव में। तो ये तीन आदमी का संभालही और छोटे छोटे दिखथे। हमर गांव बड़े बड़े प्रोग्राम होथे, कहिके जब हो हल्ला शुरू हो गे तो वो गांव के सियान मन जेमन बलाए रहिन, ते मन ल बोलना पड़ गे ओमन ला कि देखो भाई, आज रामधुनी और बड़े बड़े प्रोग्राम नहीं है, आज कीर्तन हमन ला सुनना है। अब बलाए हन तो एमन ला कथा सुनवाबो, जेमन ला सुनना है तेमन बैठ सकथो, और जेमन ला घर जाना है तेमन जा सकथो। पहली बार ऐसे हमन ला मौका लगिस, तो कृपा भगवान के ऐसे हो गे कि दुर्गा माता के दया, उही ल प्रणाम करेन, अउ देख माँ आज आए हन, अउ ऐसे कोई जगह मौका नहीं लगे हे, अउ आज देखो अब कृपा बेड़ा पार लगाओ कहिके भजन कीर्तन त ढोलक झुमका अउ तीनों झन हमन एक दूसरे ल हमन बोलेन, देखो अपन अपन ला देखो, आज हमन तोला नहीं देखन ना, ते हमला मत देख। पेटी टूटे, ढोलक फूटे, त गोलक टूटे, ऐसे कहिके त अपन अपन पूरा जोर लगाएन अउ भगवान की कृपा होइस। अउ वही दिन ले दुर्गा मैया के जय बोलाए के मैं कथा शुरू करेंव। अच्छा। हाँ, तो वही रहस्य है, मोर लाज ला वहाँ बचइस दुर्गा माता हा। ते ऐसे कीर्तन जम गे वहाँ, तो हमन 1500 रुपया में वहाँ गे रहेन। हाँ, तो 7000 रुपया हमन ला ऐसने इनाम मिलिस। और वो पब्लिक के प्रोत्साहन मिलिस। देखो जी, अतका बड़े बड़े प्रोग्राम लाने रहेन, लेकिन अतका आनंद नहीं आना पाइस। और 55,000, 60,000 के प्रोग्राम ह 11 बजे रात के बंद हो जाए, तो 1500 के प्रोग्राम ह 1:30 बजे रात तक चलिस वहाँ। अच्छा। तो विशेष कृपा वो दुर्गा जी के। वही दिन ले मैं ज़्यादातर दुर्गा मैया के जय बोलात हूँ। आप क्वेश्चन करत रहे हो, तो अब वो बात आ गई तो आप लोग बता देत हूँ। तो वही दिन ले ज़्यादातर मोर वो में रुचि बन गे दुर्गा मैया के जय कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वही मोर पहली बार मौका लगे रहिस, लेकिन वहू म भगवान हमला आगे बढ़ा दिस। बड़े बड़े प्रोग्राम 11 बजे तक चले, लेकिन हमर वो 1500 में हमन गे रहेन बाइक में तीन आदमी, तो 1:30 बजे तक रात तक कथा चलिस अउ जनता उठे के नाम नहीं ले, अउ 7000 रुपये हमन ला प्रोत्साहन राशि प्राप्त होइस। ये कृपा होथे भगवान के कथा भागवत में। हमन ला आज तक कोई जगह ऐसे धोखा नहीं मिले हे या कोई मंच हमर खाली नहीं होए कि हमन निराश उठे। अउ सदा दिन कृपा बनाए रहे भगवान, यही भाव से कथा चलत हे। अच्छा, आप मन कथा नहीं करत रहे, ओखर पहली घर में तो खेती बाड़ी रही, तो खेती बाड़ी में काम करत रहे हो, ओखर अलावा अउ कुछ अन्य जगह म काम बूता करे जात रहे हो आप मन ऐसे? हाँ, अन्य जगह में तो ऐसे कोई काम नहीं करत रहेन। मजदूरी के काम रहिस हे। अउ माता पिता बीते के बाद बहुत हमन ला कल्लई भी होइस हे। अउ दुखेन, अब दोनों भाई रहे हन, अउ कोई घर में खाना बनइया भी नहीं रहे, तो हम ही मन खाना बनान, है नहीं। और कई प्रकार के दुख झेले ल मिलिस हमन ला। पिताजी के बीत गे, माता जी बीत गे, ओकर बाद कई प्रकार के मजदूरी करना पड़िस, खेती किसानी के, रोपा में भी जात रहे हन और ढलाई काम में भी चल देन। ऐसे कई प्रकार के हमन ला दुख झेले ल मिलिस। वो समय पार हो गया भगवान के दया से। आज पाँच झन मजदूर हमर घर चलत हे, कृपा है ओकर जी। गुरुजी, आप मन तो मंच में पब्लिक मन ला हंसाए गुदगुदाए काम करथो, तो हमर मोर मितान चैनल में थोड़ा एक आध ठन व्यंग मारते हो का कहात? जी, जी, जी। हाँ, हाँ। ऐसे व्यंग अब्बड़ हे, अब का व्यंग बोलन। कथा के रूटीन में रथे ना वो चीज मन ह, तो सब आत रथे, वो देन, ईश्वरी देन हरे। और ज़्यादातर अभी तो हमर व्यंग चलत हे वही वाला, वो गाना जो बने हे अभी लाली लुगरा वाला, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, ऐसे करके तो माता मन विशेष एला प्रोत्साहन देत हे। और एक माता मन के और श्रृंगार वाला है, है नी? विशेष सहयोग और ज़्यादातर शहर में देखे ल मिलथे, हमर गाँवे गाँव तो मर्यादा में बहुत रथे और दूसरा मन बोल देथे कहिके, लेकिन शहर में ज़्यादातर देखे ल मिलथे माता मन ये भांवा ल काट डारही, एला काट डारही, मेकअप बना रथे, तो भांवा में वो एब्रो लगा दिही, है नी? एब्रो लगाही, ओला काटही तो फिर लिपस्टिक लगाही। ये चीज मन ला सब हमन डालत रथन ओमे व्यंग के रूप में। अब वो ह श्रोता के बीच में अलग प्रभाव करथे। यही सब चीज मन ला हमन पोटसत रथन और ओला जनता मन अच्छा पसंद करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। अच्छा गुरुदेव, आप मन ये बताओ, आप मन जब समय रहिथे तो का देखना ज़्यादा पसंद करथो? जैसे मोबाइल चलात हो तो मोबाइल में का ज़्यादा देखते हो या टीवी में जैसे? हाँ, ज़्यादातर हमन ला बड़े बड़े संत मन के, मैं ह शंकराचार्य मन के, रामभद्राचार्य हे, एकर मन के कथा ज़्यादा सुनत रथों मैं ह। और हमर छत्तीसगढ़ के धरोहर तीजन बाई हे, पंडवानी हे, और चेतन देवांगन जी हे, एकर मन के मैं पंडवानी मन ला सुनत हथों, कई चीज ओमे प्राप्त होथे हमन ला, भजन कीर्तन, उही मन ला देख के ज्यादातर प्रभावित रथों मैं। जी। जी। अब आप मन के वीडियो भी बहुत सारा यूट्यूब में डले हे। जी। देखथव नहीं आप मन अपन ला? हाँ, अपन ला देखथों। हमर घर लड़का ज्यादातर, वो ह पहली वीडियो ही, मतलब, वो ह बिल्कुल देखत रही। और मैं नवा गाना जो गा दूँ मैं ह, ओला वो रियाज कर लेथे। अच्छा। अब ये गाना नया आए हे पिताश्री कहि के वो बताही और बजा दिही ओला। जी। ओमे माहौल देखे ल मिलथे। हमन देखथन हमर कथा रहा कैसे चलत हे, का चलत हे, श्रोता काय हे, तो बिल्कुल देखबे तभे ओकर से ज्ञान प्राप्त होही। ठीक। जी, ये बात। कहाँ कुछ कमी हे, का बोले जी। हम ऐसे टाइप के? जी, जी। जी। अच्छा, का लगथे आप मन ला, जैसे यूट्यूब के दौर आवत चलत हे अभी, और यूट्यूब में बहुत सारा आप मन के वीडियो डलिस हे, का लगथे आप मन ला कि यूट्यूब के माध्यम से कहीं ना कहीं आप मन के प्रसिद्धि अउ बढ़िस हे? जी, जी, हाँ, जब तक यूट्यूब आ हे, तब से हमर कार्यक्रम इतना बढ़ गे हे, तो हमन समय नहीं दे पात हन। 2 साल, 3 साल के बुकिंग आ जात हे, और एकर से हमन काफ़ी प्रभावित हन भाई। और एकर से देश विदेश में हमर प्रोग्राम जात हे। अभी हमन पर साल टूर गे रहेन मुंबई, तो मुंबई में हमर पहचान मिल गे, सिद्धि विनायक मंदिर में, और लक्ष्मी टेम्पल में, और ताजमहल होटल में, ये मन में सब हमन मोबाइल में देख के विदेशी मन आके, "अरे, ये हो क्या आप?" ऐसे करके मैं वो मोबाइल में डालत रहथों। तो अभी जाना होही, 5 तारीख से हमन ला द्वारका जाना है, तो गुजरात दर्शन में 5 तारीख से यहाँ से नेवई से मैं कथा बोल के गुरु पूर्णिमा आश्रम जाहूँ, और गुरु पूर्णिमा से निकल के वहाँ से मोला जाना है द्वारका। 5 जुलाई से? 5 जुलाई से मोर द्वारका के यात्रा है। द्वारका, गुजरात, सोमनाथ दर्शन। तो वहाँ भी देखो, अब भगवान की कृपा, वहाँ भी कोई मिल जाही मोला। विदेश जाए के एक आध बार अभी मौका मिले हे? अब विदेश जाए के प्रयास तो अब्बड़ है, लेकिन अब भगवान देखो लेके जाए। अब भाई भोजपुरी, जैसे भोजपुरी कन्वर्ट होके वो समझ आ जाथे, विदेश में चलत हे, सब पसंद करत हे, तैसने हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी भाषा ह भी चलन, हमन भले छत्तीसगढ़ी में बोलन, लेकिन वो कन्वर्ट होके ओमन हिंदी में समझ जाए, तो ऐसे प्रयास हे। और कई आदमी मुलाकात करे हैं कि हो जाए, भगवान के दया हो जाए, प्रयास में हन, चले जान हमन। और सब जगह जगह से आत हैं ऐसे, तो हमरो मन के प्रयास है कथा बोले के। और कृपा है भगवान की, ईश्वरी कृपा हो जाही तो फिर चल जाबो, काबर नहीं जाबो। जाए के बेरा होवत हे गुरुजी, आप मन हमर दर्शक संगवारी मन ला अउ का कहना चाहो? अब वो संदेश है, हमर जवान साथी मन तो विशेष रुचि लेथे, धर्म काम में परिवर्तन होत जात हे। पहली जवान लइका मन सब नाचा पेखन, कई प्रकार के डांस वांस में सब मन लगाए रहिन हे, लेकिन अभी तक हमन जहाँ भी जात हन, हमर जवान साथी मन राम कथा में आगे रथे और ज़्यादातर लाइक और यूट्यूबर हमर जो लाइक करत हैं जवान साथी मन हरे, और हर कर मोबाइल है और भगवत कथा में ज़्यादा प्रेम बनात हे। तो वो साथी मन ला विशेष हमर मन के संदेश है, नशा से मुक्ति पाओ, माता पिता के बात मानो, आदर करो और पढ़ाई लिखाई में ध्यान दो, अच्छा चीज़ के अनुसरण करो। अब विशेष हमर और मैं हाँ ओमन ला बतात हूँ कि शादी बर बिहाव होत हे तो जहाँ तक अपन जात कुटुम्ब में ही विवाह हो और माता पिता के सानिध्य में विवाह हो, ये संदेश देना चाहत हूँ। जी। जैसे आप मन के हमन कथा में देखथन, आखिरी सवाल है मोर मामा। जी। कथा में देखथन, मोबाइल में देखथन तो आप मन हा बहुत हंसत रथो, हंसवात रथो। निजी जीवन में भी आप मन हा ऐसे हो कि सीरियसली एकदम रथो? निजी जीवन में भी हमर मन के, और जब परिवार हमर सब बैठ जथन नहीं तो हमर हंसी मजाक में समय बीत जही। और परिवार में भी हमर हंसी मजाक बहुत अच्छा, हमर पुत्र परिवार मन है ते, पापा ऐसे बोले हे, ऐसे बोले हे, कथा में ऐसे करथो, ऐसे कहे के मतलब वो हंसी ठिठोली घर में चलत रथे और हंसी खुशी परिवार है। हाँ। जी। जी। बहुत बहुत धन्यवाद आप मन के गुरुदेव, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो, अपन बारे में बताए हो, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। हाँ, धन्यवाद आपो मन ला जो हमर मन के संदेश ला सब जनता कर पहुँचाए काम करत हो और आगे चल के बड़े बड़े आप ला उपलब्धि मिले और संत महात्मा के सब संदेश आप ला प्राप्त हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो संगवारी, ये दिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कीर्तनकार, कथावाचक कामता प्रसाद जी, एखर संग गोठ बात करेन। अउ गोठ बात के माध्यम से आप मन ला भी बहुत कुछ जाने बर मिलिस होही गुरुदेव के बारे में। तो अब ये इंटरव्यू ला यहीं आखिरी करथन संगवारी हो, कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू। अउ बहुत दिन से आप मन हमन ला कमेंट करत हे, गुरुदेव ला लाओ भैया, ओखर इंटरव्यू लेव करके, तो आज फाइनली हो गए इंटरव्यू। अब हमर इंटरव्यू ला यहीं आखिरी करथन। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बोल दुर्गा मैया की जय।